ये देख ले, अरे कोन आदमी मोर पाछू पाछू रेंगत आवत हवे, अउ अभी तक के मोला पहचान नहीं आथे। अरे एला बला के पूछना चाहिए। अरे ये कैसे रे गट्टू? का रे? काबर चिल्लात रे मोट्ठू? अरे वो ह नहीं चिल्लात हे, मैं चिल्लात हंव। दे ना बे गुलाब जामुन रे, धर रे। एती पलट के देख, एती ला। कैसे जी? मोला ए बता। हाँ। एक चीज समझ में नहीं आथे। का चीज समझ में नहीं आथे? तै टूरी हस धुन टूरा हस तेन ह? ले। ए भैया। हाँ। जेने बात ला तै अभी मोला पूछेस ना। अच्छा। वही बात ला जे समय मैं स्कूल में पढ़त रहेंव ना भैया। हाँ। मोर स्कूल में नवा नवा गुरुजी आ रहिस तेनो पूछे लगिस भैया। कैसे? मैं बढ़िया 10 बजे नहा धो के स्कूल में गेंव भैया। जाके प्रार्थना के लाइन में लगे रहेंव। अच्छा। ओ गुरुजी के पहला दिन रहिस स्कूल में, स्कूल ले आके मोला दुरिहा ले टहक टहक कैसे देखे भैया। अच्छा, तोला देखन लगिस। दुरिहा ले देख के गुरुजी का कथे, "रे ओ जम्पिंग, इधर आ बेटा," कथे। अच्छा। मैं नहीं डर्रा भैया। हाँ। एकदम दौड़ते हुए गेंव, "यस कमिंग गुरुजी," बोलेंव। तब गुरुजी का कथे जानथस? का किहिस हवे? "बेटा, तै टूरा धुन टूरी मोला समझ में नहीं आथे," कहे लगिस। हाँ। गुरुजी ह। हाँ भैया। अरे गुरुजी ला समझ में नहीं त तोला पूछिस हवे। भाई मोला समझ में नहीं त मैं पूछत हंव। हाँ भैया। तब गुरुजी ला समझ में नहीं त गुरुजी ला का जवाब दे हवस? अरे मैं गुरुजी ला सीधा सीधा केहेंव, तोला ज्यादा समझ में नहीं आथे गुरुजी, त एक काम कर, खोल के देख। ए धरा, बढ़िया गुरुजी ला समझ में नहीं आइस, तोला पूछिस हवय, का जवाब दे हस गुरुजी ला? अरे खोल के देख ले के। खोल के देख ले केहेस। का चीज ला खोल के देखही ओ ह? अरे जा रजिस्टर ले जी। अच्छा, रजिस्टर ला। ओ गुरुजी के पहला दिन रहिस स्कूल में, तोला बताएंव ना। हाँ। ओला कोई लइका के नाम पता मालूम नहीं रहिस भैया। सही बात हे। एकर सेती गुरुजी ला केहेंव कि गुरुजी तै रजिस्टर ला खोल के देख ले। अच्छा ये बता, रजिस्टर में से का चीज सबूत हवय? अरे ओमा तो बहुत बड़े सबूत छिपे रहिसे भैया। का छिपे हवे? अगर कहीं मैं टूरा होहूं गुरुजी, हाँ। तब रजिस्टर में लिखाय होही मुकेश कुमार यादव। सही बात हे। अउ अगर कहीं मैं टूरी होहूं गुरुजी, हाँ। तब रजिस्टर में लिखाय होही कुमारी मुकेश्वरी यादव। तो रजिस्टर में काय लिखाय रहिसे? अरे ओमा मुकेश कुमार यादव लिखाय रहिसे। अच्छा, मुकेश कुमार यादव लिखाय रहिसे। हाँ भैया। एकर मतलब तेह लड़का हस। त तोला अउ कोई शक? शक तो हवय। का चीज मा? एक कपड़ा में शक मोला। इही कपड़ा में हे। ये जम्फर में भैया? हाँ। सुनत हस भैया? ओए। ये मोर बचपन के आदत हे भैया। अच्छा। जब तक के मैं एला नहीं पहिरूं ना, हाँ। मोर चले फिरे के बैलेंस नहीं बने भैया। वाह रे बैलेंस वाले। ए भैया। ओए। तै कपड़ा के बारे में पूछेस ना भैया। हाँ। जब मोर जनम होइस, मोर दाई ददा मन सुघर छट्ठी मंगल सोहर मनइस भैया। सही बात हे। सब ला नेवतिस, गांव बस्ती, कुटुंब परिवार, सगा संबंधी सब ला नेवतिस भैया। अरे छोटे बड़े सब ला बुलाय जाथे। अउ साथे साथ में कोन ला नेवतिस जानथस? कोन ला बुलाइस हवे? वो डोकरी दाई त मोला दिखबे नहीं करत हे। नहीं दिखत हे, ए दे। ओ वाले डोकरी दाई ला, ये टेहर्रा लुगरा वाले ला। अच्छा। ए हमर घर बाबूजी के सग्गे मौसी हे भैया। ए डोकरी दाई ह। ए डोकरी दाई ह। हाँ। एला कानो कान चेताय रहिसे, टूरा लइका हे मौसी, टूरा लइका। सही बात हे। त ये डोकरी दाई समझदारी होना चाहिए नहीं हे। काबर? जब टूरा लइका आहे, मोर नाती होय हे। हाँ। मैं सुघर जींस अउ टी शर्ट छट्ठी में लेगों कतिस नहीं। सही बात हे। छट्ठी में। हाँ। कहाँ पाबे भैया? छुईखदान के बाजार में जम्फर ला ले ले। हाँ। सोड़ मोड़ ले मोला पहिरा देस। बीच अंगना में गोड़ ला लमा के फदाफद सेके लागिस। तोर पेट ला? मोर पेट ला ये डोकरी दाई हा। अच्छा। उही दिन ले मोर जम्फर पहिरे के आदत बने हे भैया। उही दिन ले बने हे का? हाँ भैया। सुनत हस मुकेश, अरे वो बचपन के बात हे। अच्छा। ते जवान हो गे हवस, तोला समझदारी होना चाहिए, कपड़ा ला पहिनव का नहीं पहिनव कहिके। ये नहीं जमत हे भैया। नहीं जमत हे भाई। सुनत हस? हाँ भैया। अरे आय बर तो आथस मोर पाछू पाछू। बिल्कुल आथों लेकिन भैया। अपन साथ में नहीं लेगंव। ए भैया। हाँ। ये तै का बोलत हस भैया? आज तै मोला ये बीच में धार में ला के एक अकेला छोड़ के जाहूं कथस भैया। हाँ। मैं तोर बिना एक पल नहीं रह सकों भैया। तै जैसे कबे तैसे करे बर तैयार हों। तैयार हस ना? हाँ भैया। मुकेश, अगर मोर साथ में तोला जाय बर हे ना, जेने कपड़ा पहिने हस, ए कपड़ा ला उतारबे त लेगहूं भाई, नहीं तो नहीं लेगंव। ऐसे का? हाँ। बिल्कुल उतार के आथों भैया मैं। तुरंत उतार के आ। ए भैया। ओए। मैं कपड़ा ला उतार के आ गेंव भैया, लेकिन तै जावत कहाँ हस? अच्छा, मोला पूछेस भाई? अरे मैं जात हवं। हमर छत्तीसगढ़ में जतिक देवी देवता हवय ना, अच्छा। एखर दर्शन करे बर जाथंव। ये तो बहुत बढ़िया बात हे भैया, आज तोर साथ में जाके महूँ छत्तीसगढ़ के जम्मो देवी देवता के दर्शन ला पा जाहूँ भैया। अइसे? हाँ भैया। सुनत हस मुकेश? हाँ। धन हमर मन के किस्मत हे संगवारी। अउ धन हमर मन के भाग्य भैया। ए बस्ती में आए हवन। आए हन भैया। अउ ए चार गंगा के दर्शन ला पाए हवन। ए भैया। ओए। आज इहाँ जतिक लबालब दिखत हवे, तेमन का चीज हे? गंगा हे मोर भाई। तो इकर मन के मस्त जयकारा लगा ले। हाँ मोर भैया। बोल दे गंगा मैया की। ए! सुनत हस? जतिक के सामने में बइठे हवे। अच्छा। यहू पार बइठे खड़े हवे। एमन ला पहिचानथस? एमन ला कहे भैया? हाँ। नइ जानों भैया, एमन कोन ए तेला। नइ जानस? बिल्कुल नइ जानों भैया। अरे, इही तो शंकर भगवान हे रे। ये का ए? शंकर भगवान हे। इही शंकर भगवान हे भैया। अरे हव। इही बइठे तेमन शंकर भगवान हे। अरे शंकर भगवान हे। बने बइठे हस महाराज। अच्छा बइठे हस शंकर भगवान। अउ बने घलो दिखत हस। फेर तोर सांप तो नइ दिखत महादेव। ओए! कइसे सांप ला पकड़बे? ए भैया। ओए। आज तैं मोला शंकर भगवान कथस भैया। हाँ। मैं टीवी सीरियल रामायण में देखे, उही कैलाश पर्वत में शंकर भगवान के बाजू में माता पार्वती बइठे रथे भैया। सही बात हे। मस्त लुगरा पहिरे, घिरी मारे, कुची पारे, सर में पल्लू डार के बइठे रथे भैया। हाँ। आज मैं इहाँ का देखत हँव भैया? काय देखत हस? कोनो जींस, कोनो टॉप, कोनो स्कर्ट, कोनो ड्रेस, मैं इमला माता पार्वती नइ मानों भैया। अइसे नइ मानस? नइ मानों भैया। अरे इही ला का कथे जानथस मुकेश? अरे माता पार्वती के नौ रूप होथे भाई। अच्छा। नौ रूप में कोई भी रूप लेके विराजमान हो सकथे मुकेश। अइसे का? वही प्रकार के मन माता पार्वती हे। तो इकरो मन के मस्त जयकारा लगा ले। हाँ मोर भैया। बोल दे पार्वती मैया की। जय। बोल दे आदि शक्ति जगदम्बा भवानी की। जय। एती आ, एती आ। अउ ये दे छोटे छोटे बइठे हवे, तेला पहिचानथस? ए गट्टू ल भैया। हाँ, इही मन ला। यहू मन ला नइ जानों भैया, कोन ए तेला। नइ जानस? नइ जानों। गणेश अउ कार्तिक ताय रे। ये का ए? गणेश भगवान हे। इही गणेश भगवान हे भैया। हो। इही गणेश भगवान हे। अरे हो। ये गणेश भगवान हो नइ सके। काबर? मैं ओला गणेश भगवान मान ही नइ सकों। नइ मानस? नइ मानों भैया। अरे इही ले कहे गे हे मोर भाई। का कहे? अरे एक दंत दयावंत चार भुजाधारी। एकर मुसवा ल भूंज के खाहूँ, झन देहू गारी। वाह रे मुसवा खवैया। अरे का कथे जानथस? का कथे भैया? अरे एक दंत दयावंत चार भुजाधारी। एकरे मुसवा ल भूंज के खाहूँ, झन देहू गारी। अरे वइसे नइ कहे जाय। तब भैया? का कथे जानथस? का कथे? अरे एक दंत दयावंत चार भुजाधारी। अच्छा। लड्डू के भोग करय। हाँ। मुसवा के सवारी कथे। सही भैया। इही आवय गणेश भगवान। एम सो सुवारी मोट्ठा गणेश भगवान। ए भैया। ओए। अउ वो कइसे बइठे हे? बने पलथिया के बइठे हे। अउ वो कइसे हाँसत हे? बने दांत ल निकाल के हाँसत हे। अउ वो कइसे लजात हे? तोला देख के लजात हे। अउ वो कइसे देखत हे? बने टुकुर टुकुर देखत हे। फेर ओकर मुसवा त नइ दिखत हे। मुसवा तो नइ दिखत हे, कइसे मुसवा ला पकड़बे? ए भैया। हाँ। तैं ओला गणेश भगवान कथस भैया। हाँ। भादो के महीना में हर गांव में जाके देखबे भैया। अच्छा। हर गली हर चौराहा में सुघर गणेश भगवान के विराजमान होथे भैया। सही बात हे। ओकर साइड में बिल्कुल मुसवा देवता बइठ के अइसे टुक ले देखत रथे भैया। देखत रथे। चुप रह रे गट्टू, बता देहूँ मैं। आज एकरे अगल बगल आइट साइड कोनो मेर मुसवा देवता नइ विराजे भैया। मैं एला गणेश भगवान नइ मानों। सुनत हस भाई, अरे ओ गणेश भगवान ह मुसवा के सवारी करथे। करथे भैया। अउ ए गणेश भगवान ह साइकिल के सवारी करथे। साइकिल तो घलो टूट जात होही। अइसे कैंची खाप वाले। तो ये गणेश भगवान के मस्त जयकारा लगा ले। बोल दे गजानंद स्वामी की। जय। सुनत हस? हाँ भैया। अरे जतिक आके बइठे तेन का सोचत हे? का कहत हे भैया? अरे दुनों भाई आले हे। अच्छा। अउ पटर पटर गोठियाथे। सही बात हे भैया। अभी तक के हमर मन से नमन भजन नइ ले हे, अइसे सोचत बइठे हवय। एखर ले मस्त हमन दुनों भाई एखर मन से नमन भजन ले लेथन। बहुत बढ़िया बात हे भैया, ले चल ले लेथन। हाँ। अजी सदा भवानी दाहिनी। दाहिनी। सदा भवानी दाहिनी। वाह भैया, वाह, वाह। सन्मुखी रहे गणेश। गणेश। पांचे देव मिली रक्षा करे। वाह भैया। ब्रह्मा विष्णु महेश। सरस्वती ने स्वर दिए, गुरु ने दिए ज्ञान जी। ज्ञान जी। सरस्वती ने स्वर दिए। वाह भैया, वाह, वाह। अजी गुरु ने दिए ज्ञान जी। ज्ञान जी। माता पिता ने जन्म दिए। सही बात है भैया। अजी रूप दिए भगवान जी। मुकेश। हाँ भैया। एमन का कहत हे जानथस? का कहत हे भैया? अरे ओकर बड़े भाई जैसे बनिस वैसे सुनइस हवय। अच्छा। अब ओकर छोटे भाई मुकेश का बोलही अइसे कि तोर मुंह ला जोहत बैठे हवय। ए भैया, आज इहाँ जतिक बैठे हवय तेमन मोर मुंह ला जोहत बैठे भैया। तोर मुंह ला जोहत बैठे हवय। कोई बात नहीं भैया, महूँ इकर मन के आस ला बिल्कुल पूरा करे बर जात हों। बिल्कुल। अउ सुनत हस भैया। ओए। अजी दूर दराज एकर मइके अउ गांव गांव में ससुराल। ये देखे। अजी दूर दराज एकर मइके अउ गांव गांव में ससुराल। अरे। अउ जगह जगह मा दूल्हा खड़े भैया। अच्छा। अउ घर घर बगरे परिवार। ओए! तैं मार खाबे त खाबे, तोर संग महूँ ला मार खवाबे रे। ए भैया, ओए! मैं अइसे का कह डरेंव जेमे बस्ती वाले मन आके मार दिही भैया? अइसे का नहीं बोले हस बाबू? अरे बोले का हों? ये बता, अरे दूर दराज में तोर मइके। हवे भैया। गांव गांव में ससुराल। वहू हवे। जगह जगह में दूल्हा खड़े। खड़े भैया। घर घर बगरा परिवार। ये कहाँ के बात हे? एला नहीं जानस भैया? अरे एला नहीं जानंव मैं हा। ए भैया। हाँ। ये देख का चीज हे? कते हा? ये जे बरत हे हा। ये तो लाइट हे। ये कहाँ ले आहे? ये तो कोरबा ले आहे। एकरे बाद तो आय भैया। कइसे एकर बात हो जाही? अरे कोरबा में उत्पन्न होहे, कोरबा ले उत्पन्न होके दुनिया दुनिया में फैले हवे। एकर सेती कोरबा एकर जन्मभूमि, कोरबा एकर मइके। अच्छा, कोरबा ले आहे, कोरबा एकर मइके। चल, ये बात समझ में आगे मुकेश। मोला एक चीज समझ में नहीं आथे। का चीज भैया? ए गांव गांव में ससुरार वाले बात का बात हे रे? वहू नहीं जानस भैया? अरे नहीं जानंव। हर गांव में जाके देखबे भैया। अच्छा। शासन ह सुघर गांव गांव में ट्रांसफार्मर ला के बैठारे हवे भैया। वो तो बैठारे हे। वो ट्रांसफार्मर के बात हे भैया। कइसे? अरे उही ट्रांसफार्मर ले लाइट हे ना, गांव में पूरा फैलथे भैया। वो तो फैलथे। एकरे सेती ट्रांसफार्मर ओकर ससुरार हे। ट्रांसफार्मर की बात हे। हाँ भैया। चल यहू बात समझ में आगे। अब ये बता मुकेश, जगह जगह में तो दूल्हा खड़े कहाँ के बात हे रे? वहू ल नहीं जानस भैया। अरे नहीं जानंव मैं हा। ए भैया। ओए। वो दे लंबा का चीज हे? कते हा? वही दे घर के कोंटा में हे ते हा। वो तो बिजली खंभा हे। उही तो ओकर दूल्हा हे। कइसे ओकर दूल्हा हो जाही? उही खंभा के बात हे भैया। हर गांव में जाके देखबे ते हर 100 कदम के दूरी में जगह जगह में बिजली के खंभा हा खड़े हे। उही ओकर दूल्हा बन के खड़े हे। अच्छा, बिजली खंभा। ए खंभा के बात हे भैया। चल, यहू बात समझ में आगे। अब ए बता मुकेश, ए घर घर बगरे परिवार वाले कहाँ के बात हे? वहू ल नहीं जानस भैया। अरे नहीं जानंव। हर घर में जाके देखबे भैया, घरों घर में छोटे छोटे लट्टू बल्ब, चार ठन पांच ठन परिवार बन के बगरे भैया। वो तो बगरे हवय। उही बल्ब के बात हे भैया। अच्छा। आज हमरे घर में देख कतका कन जलत हवे। अरे इही मन तो सब ओकर परिवार हे भैया। ए जेन बल्ब जलत तेन हा। इही बल्ब के बात हे भैया। सही बात हे मुकेश। ए तो मस्त लाइट के बात ला बताए हवस। अरे मैं तो कहत रहेंव मुकेश मार खाही त ओकर संग महूँ ला मार खवा दिही कहिके। वइसे बात नहीं हे भैया, अगर कहीं जगह तोर ऊपर डंडा बरसत रही तो छोटे भाई जाके सर ल नवा दिही भैया। सुनत हस मुकेश, सही बात हे। अरे हम दोनों भाई जात हवन अपन छत्तीसगढ़ के देवी देवता के दर्शन करे बर। ले चल जाबो भैया। ले चल जाबो। ले चल। कौने गुना में सगा बिंधा मोहन वो मोला, कौने गुना में सगा बिंधा जी हरि। कौने गुना में सगा बिंधा मोहन वो मोला, कौने गुना में सगा बिंधा जी हरि। पइयां लागंव, चंदा अरज रहे दिए ना। हाँ, मांगे ना आवे सूरज पइयां लागंव, चंदा अरज मोरे बिंदा। हो मांगे न रहे सूरज पइयां लागंव, चंदा अरज रहे बिंदा। हाँ, चंदा अरज रहे बिंदा मोहन हो, चंदा अरज रहे बिंदा। चंदा अरज रहे बिंदा मोहन हो, चंदा अरज मोहे बिंदा। वाह गिरधर के भी कौने गीत गावे, कौने नशा में, कौने नशा में। वाह गिरधर के भी कौने नशा में, कौने नशा में, कौने नशा में। अजी कुछ बबला महरी। हरि हरि हरे। बिंदा जी। हरि बोल। अजी कुछ बबला महरी बिंदा। सैतनाम भाचा। सैतनाम मामा। बोइर गुंडा सगा बोइर गुंडा। बोइर गुंडा सगा बोइर गुंडा। बोइर गुंडा सगा बोइर गुंडा। बोइर गुंडा सगा बोइर गुंडा नहीं आवे। बोइर गुंडा। हाँ, मामा के शैली में। बोइर गुंडा। मामा के शैली में। बोइर गुंडा। बोइर गुंडा। बोइर गुंडा। वाह गिरधर।